Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. I am Farhan Ali. Welcome to Career Corner Online Academy. पाण इंग्लिश जे जेका सब्जेक्ट में टाइप्स ऑफ सेंटेंसेस पढ़ूं पिया उन मां पाण जेके आहिनि काफ़ी सारा टाइप्स जेके आहिनि उहे पाण कंप्लीट करे चुका आहियूं। ये सिंपल सेंटेंस पाण पढ़ी चुका आहियूं, कंपाउंड सेंटेंस, कॉम्प्लेक्स सेंटेंस। हाणे वारो आहे कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंस जो जेको लास्ट आहे लिस्ट में। हाणे कंपाउंड सेंटेंस छा हूंदो आहे? A compound sentence, a compound complex sentence, sorry. ठीक है, consist of at least माने घट में घट at least what? At least two independent clauses। ठीक है, यानी कि कंपाउंड सेंटेंस में एट लीस्ट ब इंडिपेंडेंट क्लॉजेस अचनि, घणी ब। उन खां बाद में एंड वन आर मोर डिपेंडेंट क्लॉज। यानी कि इहा ॻाल्हि त माना बेंचमार्क आहे त उन में जेके इंडिपेंडेंट क्लॉज़ेस हूंदियूं उहे घटि में घटि ॿ हूंदियूं ऐं डिपेंडेंट क्लॉज़ेस घटि में घटि हिकिड़ी। ठीकु आहे, अगरि नंढो सेंटेंस ठाहिणो आहे त घटि में घटि हिकिड़ी डिपेंडेंट क्लॉज़ ऐं घटि में घटि ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि, उहो पोइ उनखे पाण चई सघूं था कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंस। यानी कि डिपेंडेंट क्लॉज़ेस जो तादाद हिकु खां ॿ बि थी सघे थो, टे बि थी सघे थो, ऐं इंडिपेंडेंट क्लॉज़ेस जो ॿ खां टे बि थी सघे थो, चार बि थी सघे थो, डिपेंड्स ऑन सेंटेंस। ठीकु आहे, त हाणे इहा हिन जी थी वई जेका आहे डेफिनेशन। यानी कि कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंस उहो सेंटेंस आहे जंहिंमें छा हुजे, जंहिंमें एट लीस्ट ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि। इंडिपेंडेंट क्लॉज़ जी तव्हां ख़बर आहे त जंहिंजो कंप्लीट थॉट हूंदो आहे हुनखे पाण इंडिपेंडेंट क्लॉज़ चवंदा आहियूं। कंहिं बि क्लॉज़ जो थॉट कंप्लीट हूंदो त इंडिपेंडेंट क्लॉज़ आहे। ऐं हिकु या वधीक छा हुजनि, डिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि। यानी कि इनकम्प्लीट थॉट वारी हिकिड़ी हुजे, घटि में घटि हिकिड़ी हुजे। ठीकु आहे, पोइ उहो ॿ बि थी सघनि थियूं, टे बि थी सघनि थियूं, डिपेंड्स ऑन द टाइप जेको सेंटेंस जो जेको मतिलबु आहे उन ते। हाणे जो स्ट्रक्चर आहे उहो स्ट्रक्चर हिते लिखूं था। स्ट्रक्चर छा आहे? फॉर एग्जांपल सभ खां पहिरीं इंडिपेंडेंट क्लॉज़ अगरि रखूं था, ठीक, इंडिपेंडेंट क्लॉज़। उन खां बाद में प्लस कयूं था। प्लस छा थींदो? सबऑर्डिनेटिंग कंजक्शन। ठीकु, जेका मां तव्हांखे लिस्ट लिखाए छॾी आहे। उन खां बाद में छा थींदो? उन खां बाद में तव्हांजो थींदो डिपेंडेंट क्लॉज़। ठीकु आहे, डिपेंडेंट क्लॉज़ यानी कि पहिरियों इंडिपेंडेंट क्लॉज़। ठीकु आहे, उन खां बाद में जेको तव्हांजी सबऑर्डिनेटिंग कंजक्शन, पोइ वरी जेको आहे तव्हांजी डिपेंडेंट क्लॉज़। उन खां बाद में कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, सॉरी कोऑर्डिनेटिंग। ठीकु आहे, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन। उन खां बाद में वरी पोइ इंडिपेंडेंट क्लॉज़ आख़िर में। ठीकु, हाणे छा पंहिंजो जेको स्ट्रक्चर आहे उहो डेफिनेशन जे हिसाब सां पूरो आहे। लेट्स एक्समेन इंडिपेंडेंट क्लॉज़। चए थो हिकिड़ी घटि में घटि, अच्छा घटि में घटि ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस। हिन में छा ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस आहिनि? हिकिड़ी हे इंडिपेंडेंट क्लॉज़, ॿी ओ हे इंडिपेंडेंट क्लॉज़ थी वियो। उन खां बाद में छा, ऐं एटलीस्ट वन आर मोर डिपेंडेंट क्लॉज़ेस। डिपेंडेंट क्लॉज़ घणी न हुई, हिकिड़ी डिपेंडेंट क्लॉज़। ठीकु,
बाक़ी सबऑर्डिनेट इहो जेको आहे सबऑर्डिनेट कंजक्शन ऐं कोऑर्डिनेट कंजक्शन सेंटेंस में तव्हां ॾिसो त कीअं इस्तेमालु थिए थो। ठीकु आहे, ज़ाहिरी ॻाल्हि आहे जुमिलनि खे पाण में सेंस बि त ठाहिणो हूंदो आहे न, त सेंस ठाहिण लाइ ॻंढण जे सेंस लाइ पाण उनखे कोऑर्डिनेशन ऐं जेको आहे सबऑर्डिनेशन शयूं इस्तेमालु करणियूं पवंदियूं आहिनि। हाणे को सेंटेंस ॾिसूं था हिन स्ट्रक्चर जे हवाले सां जी शयूं जेके वाज़िब थियनि। फॉर एग्ज़ाम्पल हिकिड़ो सेंटेंस आहे, मां लिखां थो हिते, फॉर एग्ज़ाम्पल जॉन डिड नॉट कम, जॉन डिड नॉट कम, इंडिपेंडेंट क्लॉज आहे। फॉर एग्ज़ाम्पल जॉन डिड नॉट कम, उन खां बाद सबऑर्डिनेट कंजक्शन लिस्ट हुई न, बिकॉज हुयो, जेका एंड हुयो, बट हुयो, जेको बि हुयो। ध्यान सां, फॉर एग्ज़ाम्पल बिकॉज, ॿी मन तक पूरी थी वई, मंशा पूरी थी वई, ॿी जेका ही तव्हांजी रिक्वायरमेंट इंडिपेंडेंट क्लॉज प्लस सब्जेक्ट सबऑर्डिनेटिंग कंजक्शन थी वियो। उन खां बाद में छा आहे, उन खां बाद में तव्हांजो डिपेंडेंट क्लॉज। हाणे हे बिकॉज लॻी त ज़ाहिर आहे हिन जो अॻु जो सेंटेंस में डिपेंडेंट क्लॉज में ई ॻणिबो। ठीकु आहे, बिकॉज ही वॉज इल, he was ill, because he was ill, ठीक, because he was ill कॾहिं करणो त डिपेंडेंट क्लॉज आहे। ठीकु आहे, डिपेंडेंट क्लॉज भी थी वई, बिकॉज ही was ill, माना हे ज़ाहिर आहे हिन सां जेको आहे कनेक्टेड आहे, मां अलॻि लिखियो आहे सेंटेंस सम्झण जे लाइ। बाक़ी डिपेंडेंट क्लॉज हिन सबऑर्डिनेट कंजक्शन सां ई थींदी आहे, हे न हूंदो त हे कीअं डिपेंडेंट क्लॉज थींदी। ठीकु, उन खां बाद में कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, सो छा आहे, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन सो। उन खां बाद में इंडिपेंडेंट क्लॉज हणोसि था का बि, मेरी was not happy। हाणे इंडिपेंडेंट क्लॉज, जॉन डिड नॉट कम, इंडिपेंडेंट क्लॉज आहे। बस अगरि सिर्फ़ु तव्हां एतिरो चओ जॉन डिड नॉट कम, बस दैट्स इट, सेंटेंस अगरि हिते पूरो करणु चाहियो त पूरो आहे। ठीकु आहे, माना इहा इंडिपेंडेंट क्लॉज आहे। सबऑर्डिनेट कंजक्शन ऐं डिपेंडेंट क्लॉज, ये सबऑर्डिनेट कंजक्शन थी वियो बिकॉज, त हे जेका अॻिलो सेंटेंस थी वियो बिकॉज ही वॉज इल, इहा छा थी वई, डिपेंडेंट क्लॉज थी वई, बिकॉज ही वॉज इल। हाणे हिन मां बिकॉज ही वॉज इल वारो जो जुमिलो आहे उहो पूरो कोन्हे को, या अॻियां कुझु हुजे या पोयां कुझु हुजे। ठीकु आहे, त बिकॉज ही वॉज इल छा, त कुझु बि कोन, त इंडिपेंडेंट क्लॉज न है, या डिपेंडेंट क्लॉज आहे। उन खां बाद में कोऑर्डिनेटिंग, हाणे हे बि पूरी थी वई, मन तक हे बि पूरी थी वई, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन सो। ठीकु आहे, सो कोऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे। उन खां बाद में छा आहे, इंडिपेंडेंट क्लॉज, मेरी वाज नॉट हैप्पी। अगरि पाण लिखूं मेरी वाज नॉट हैप्पी, दैट्स इट, पर जुमिलो ईअं ठहंदो। हाणे हिकिड़ो ई सेंटेंस आहे जंहिंमें टे मुख़्तलिफ़ क्लॉज इस्तेमालु थियल आहिनि। हिकिड़ी क्लॉज आहे तव्हांजी इंडिपेंडेंट, ॿी बि क्लॉज आहे इंडिपेंडेंट, टी जेका विच में आहे उहा डिपेंडेंट क्लॉज आहे। ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़िस ऐं हिकिड़ी डिपेंडेंट क्लॉज हुजे त उन सेंटेंस खे पाण कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंस चवंदा आहियूं। ॿिया कुझु सेंटेंस ॾिसूं था। नेक्स्ट हिकु अधु को सेंटेंस ॾिसूं था, ऐं मां स्ट्रक्चर मथां वरी ॿीहर लिखी छॾियो आहे। ठीकु आहे, यानी कि इंडिपेंडेंट क्लॉज, पोइ हुन खां बाद सबऑर्डिनेटिंग कंजक्शन, ठीकु आहे, डिपेंडेंट क्लॉज, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन ऐं वरी इंडिपेंडेंट क्लॉज। हाणे को बि सेंटेंस लिखूं था, फॉर एग्ज़ाम्पल ही लेफ्ट इन हरी, ही लेफ्ट इन हरी। हाणे कहिड़ी क्लॉज आहे, डिपेंडेंट आहे इंडिपेंडेंट आहे, ज़ाहिर आहे छो त हुनजो थॉट कंप्लीट आहे, इन जे करे इहा इंडिपेंडेंट क्लॉज करणी, पहिरीं मन तक पूरी थी वई। ठीकु, उन खां बाद में छा आहे, सबऑर्डिनेटिंग कंजक्शन ऐं डिपेंडेंट क्लॉज, ये पाण में इंटर लिखंदा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल मां हिनखे लिखां, आफ्टर he got a phone call, आफ्टर ही गॉट अ फोन कॉल, इहा छा थी वई, डिपेंडेंट क्लॉज थी वई। हिन में सबऑर्डिनेट कंजक्शन बि इस्तेमालु आहे, कहिड़ो, आफ्टर। ॿई शयूं पूरी थी, ॿई मन तक पूरी थी वयूं, हे बि आफ्टर ही गॉट अ फोन कॉल, छा, व्हाट, या त अॻ में हुजे कुझु बि कोन्हे। उन खां बाद में कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, फॉर एग्ज़ाम्पल मां हिते विढ़ां थो बट,
बट ये भी मंतक पूरी मंशा पूरी। उन्हीं के बाद में छा डिपेंडेंट क्लास का भी इंडिपेंडेंट क्लास माना तो ही कैन बैक 5 minutes later, 5 minutes later। ठीक है भी तव्हांजी मंतक या मंशा वो पूरी थी वई। तो यानी कि कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंसेस अहिड़ो सेंटेंसेस हूंदो आहे, सेंटेंस हूंदो आहे जंहिंमें ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि एटलीस्ट, ऐं हिकु या हिक खां वधीक डिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि। ही तव्हांजी थी वई लेफ्ट इन हरी इंडिपेंडेंट क्लॉज। ठीक, उन्हीं खां बाद में आफ्टर ही गॉट अ फोन कॉल, इहा थी वई तव्हांजी डिपेंडेंट क्लॉज। ऐं ही केम बैक 5 minutes later, इहा तव्हांजी थी वई वरी इंडिपेंडेंट क्लॉज। ही केम बैक 5 minutes later। त यानी कि अहिड़े क़िस्म जो सेंटेंस जहिड़ी में ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़ेस हुजनि एटलीस्ट, ऐं हिक या हिक खां वधीक डिपेंडेंट क्लॉज हुजे, उनखे पाण चवंदा आहियूं कंपाउंड कॉम्प्लेक्स सेंटेंस। इहे हूंदा आहिनि टाइप्स ऑफ सेंटेंसेस अकॉर्डिंग टू द स्ट्रक्चर। ठीकु आहे, थैंक यू वेरी मच।